मनसुन हाकनं सक्रिय, प्यन्हु तक देय्‌न्यंकं वा वइगु। बुधबार देय्‌न्यंकं 1172 म्हय्‌सिके कोरोना संक्रमण, 1893 म्ह डिस्चार्ज, थप न्हय्‌म्ह सित। कोरोना संक्रमण मुक्त जूपिंपाखें प्लाज्मा दान अभियान सुरु। चिनियाँ दूतावास न्ह्यःने सीमा अतिक्रमणया विरोधय् प्रदर्शन। कुलमान घिसिङं यानाः लोडसेडिङ अन्त्य जूगु धाइपिं पाखे खः, प्रमुख प्रेस सल्लाहकार सूर्य थापा। 25,000 स्वयाः अप्वः सक्रिय संक्रमित दत कि लकडाउन यायेत सिफारिस। हिरण्य महाविहार पवित्र प्रज्ञापरमिता सफूया मर्मत सुरु। येँ व ख्वपय् जूगु दुर्घटनाय् लानाः निम्ह सित, स्वम्ह घाःपाः। 22 म्हेसितय्‌गु तिसा लाकाः यंकूम्ह मिसायात ज्वन। बजार अनुगमनपाखें बरामद प्याज खाद्य कम्पनी मीगु, प्रति किलो 50य् नितका। गन्तव्य वनाच्वंगु जीप चलखं लानाः छम्ह सित। नारायणगढ मुग्लिङ सडक चल वयाः निखेरं लँ बन्द जुल। आकनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव छ्याता बियादी माःसा जिमित स्वापू तयादिसँ। नापं थ्व भिडियो लाइक यानाः जिमिगु थ्व च्यानलत सब्स्क्राइब यानाः अल नोटिफिकेशन अन यानादी धकाः मनंतुना च्वना।